ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಶ್ರೀ ರವಿದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮತ್ತು ರಹಸ್ಯಮಯ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸ್ಕಂದ ಪುರಾಣದ ಕಾಶಿಖಂಡದ 9ನೇ ಅಧ್ಯಾಯದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ರವಿ ಸಪ್ತತಿ ರಹಸ್ಯ ನಾಮ ಮಂತ್ರ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಜೀವನದ ಅಂಧಕಾರ ಕಳೆದು ಜೀವನದಲ್ಲಿ ಪ್ರಕಾಶ ಅಂದರೆ ಬೆಳಕು ತುಂಬುತ್ತದೆ, ಭಯ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಅನೇಕ ಜನ್ಮಗಳ ಪಾಪಕರ್ಮಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ, ಸುಖ ಸಂತೋಷ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಅದೃಷ್ಟ ಕೈ ಹಿಡಿಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವರಿಗೆ ಗೋವಿಂದ ಅನ್ನುವ ಹೆಸರು ಎಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿತು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಎ, ಕೈಲಾಸದಲ್ಲಿ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಯಾರು ಕೂಡ ಸರಿಯಾಗಿ ಉತ್ತರಿಸಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆ ಹೀಗಿದೆ: ಎಷ್ಟು ಆದಿತ್ಯರು ಇದ್ದಾರೆ? ಎ 10, ಬಿ 11, ಸಿ 12, ಡಿ 13. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಶ್ರೀರವಿ ಸಪ್ತತಿ ರಹಸ್ಯ ನಾಮ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಆನ್ಲೈನಿಂದ ಅಗರಬತ್ತಿಯನ್ನು ಖರೀದಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಟ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ ಅಗರಬತ್ತಿಯನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಿಯೇ ಪರಮಾತ್ಮನೇ ಪ್ರಣತಃ ಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಜ್ಯೋತಿಷ್ಯಾಲಯ ಉಡುಪಿಯ ಪ್ರಖ್ಯಾತ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ವಿದ್ವಾಂಸರು ದೈವಜ್ಞ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾತೀರ್ಥ ಪ್ರಸನ್ನ ಭಟ್. ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಯಾವುದೇ ಇದ್ದರೂ ತುಳುನಾಡಿನ ದೈವಾರಾಧನೆಯಿಂದ ಹಾಗೂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೈವಿಕ ಶಕ್ತಿಯಿಂದ ಶಾಶ್ವತ ಪರಿಹಾರ ಮಾಡಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ ಭಾಸ್ವಾನ್ ಪೂಷಾ ವೃಷಾ ಕಪಿಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರವಿಯೇ ನಮಃ. ದ್ಯುಮಣಿರ್ಹರಿದಶ್ವೋರ್ಕೋ ಭಾನುಮಾನ್ ಭಯನಾಶನಃ ಛಂದೋಶ್ವೋ ವೇದ ವೇದ್ಯಶ್ಚ
भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को
भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः
ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरवये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः
छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को हानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः।
द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः छन्दोष्वो वेदवेद्यश्च
भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः। द्युमणिर्हरिदश्वोर्को भानुमान् भयनाशनः। छन्दोष्वो वेदवेद्यश्च भास्वान् पूषा वृषा कपिः। ॐ श्रीरविये नमः।